नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैह्‌योगी शमित मीर। अज्ज दा विशे इस कार्यक्रम च ऐ पराली। पराली गी लेइयै हून जेह्ड़ी पराली निकला करदी ऐ, की जे करसान जेह्ड़ी मुंजी अपनी किट्ठी करा करदे न, केइयें थाह्रें पर मशीनें कन्नै कम्म होआ दा ते केइयें थाह्रें पर जित्थै हत्थै कन्नै बाड्ढी कीती जा करदी ऐ, उत्थै करसान जेह्ड़ी पराली कड्ढा करदे न ते जेह्ड़ी फसल ऐ, जेह्ड़ा दाना पानी ऐ, ओह् जेह्ड़ा लेई आंदे अपने घर ते ओह् पराली जेह्ड़ी बेचा बी करदे न। ते जेह्ड़े पराली खरीदने आह्ले न, ओह् अपने घर पराली लेआ करदे न, गड्डियां पाइयै बी ते इ'यां बी। लेकिन जेह्ड़े गड्डियां पाइयै लेआ करदे न इसलै, ओह् जेह्ड़े गड्डियां केई हादसे दा वजह बी जेह्ड़ियां बना करदियां न। कि'यां हादसे दा वजह बना करदियां न, मेरे सैह्‌योगी एह्दे उप्पर तुसेंगी जानकारी देङन। शमी जी। जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों सारें गी नमस्कार, जै डुग्गर ते जै डोगरी इक बारी फ्ही। दविंदर जी, अज्जा दा जेह्ड़ा तुसें विशे लेआ ऐ, वाकई बड़ा जरूरी हा, की जे केई हादसे ओह् बी होआ दे न अजकल, की जे स्याला शुरू होई गेदा ऐ ते हून किश गै पलें दिनें बाद धुंध बी पौनी शुरू होई दी। बडलै तुस उट्ठो ते दिक्खो, जेह्ड़े जि'यां अस तवी दे पुलै शा गुजरा दे होंदे आं ते सामनै बाह्वे आह्ली माता दा किला जेह्ड़ा, ओह् असेंगी लभदा निं ऐ, इन्नी धुंध पेई गेदी होंदी ऐ। मेन जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा मुद्दा ऐ अज्जा दा, जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् ऐ पराली दा रोकथाम, जेह्ड़ी चलने फिरने जि'यां लेआनी ऐ जां बेचनी ऐ, ओह्दे उप्पर थोह्ड़ी जेही पैनी नज़र असें रक्खनी पौनी ऐ। ओह् इस लेई की जे जेह्ड़ा आटो होंदा ऐ जां महिंद्रा गड्डी ऐ, ओह्दे उप्पर ओह् जेल्लै पराली लददे न, पराली दा वेट इन्ना होंदा निं ऐ, पर ओह्दा फैलाऽ बड़ा होंदा। इस करियै ओह् जादा इ'यां लग्गने भई ओह् जादा जादा उसी लोड करी लैंदे न, पर ओह्दा उप्परों इ'यां शैल बछाऽ जेहा होंदा ते ओह् झाका लगदा केइयें गी। ते जेल्लै ओह् जा करदे होंदे न ते ओह् केई मोटरसैकल आह्लें गी उं'दे कन्नै हादसे कन्नै ऐक्सीडैंट बी होई जंदे न। चार टैरी बी गड्डी केई हां, हादसे दा हां, जेह्ड़ियां ओह् शिकार की जे उ'नें ना लाइट जेह्ड़ी ऐ ओह् प्रापर निं अग्गें लभदी, की जे दिक्खो गौरमैंट दे जेह्ड़ियां साढ़ी साइंटिस्टें जेह्ड़ियां गड्डियां बनाई दियां न, ओह् मखौल दा घर निं ऐ, खलाई दा घर निं ऐ। ओह् हर चीज उ'नें बड़ी बरीकी कन्नै दिक्खी दी ऐ। पिच्छें जेह्ड़ी रैड लाइट ऐ, ओह् रातीं बड़ी गै जरूरी होंदी ऐ लगानी, की जे जेह्ड़ी पिच्छे आह्ली गड्डी ऐ, उसी लाइटां गै लभदियां न, ते ओह् समझी जंदा कि एह् दो लाइटां दा डिफरेंस किन्ना, ते एह्दा मतलब कोई बड्डी गड्डी ऐ, जे इक लाइट ऐ ते एह्दा मतलब छोटी गड्डी ऐ, साढ़े अग्गें जा करदी ऐ। ओह्दे कन्नै ऐक्सीडैंट होने दे काफी घट्ट चांस रेही जंदे न। पर जेह्ड़ा एह् पराली दे सिस्टम कन्नै ओह् लाइटां केईं बारी नेईं लभदियां ते ओह् पिच्छों आह्ली गड्डी आइयै ओह्दे कन्नै बजदी ऐ ते ओह् अग्गें आह्ली गड्डी दा ते चलो होएआ होएआ, जेह्ड़ी पिच्छे आह्ली ओह्दे कन्नै बड़े हादसे होंदे न। दविंदर जी, में गल्ल करगा जि'यां पैह्लें अस निक्के निक्के होंदे हे, काफी निक्के होंदे हे ते एह् जेल्लै ओह् एह् जेह्ड़ियां परालियां हियां ना साढ़े, जि'यां शैह्र जां साढ़े ग्रांऽ आखी लैओ जां शैह्र आखी लैओ, साढ़े एरिये च आखी लैओ, उत्थै जेह्ड़ी पराली आंदी ही ना, ओह् गड्डे उप्पर आंदी ही, यानी कि ओह् दो दांद होंदे हे, ओह् अग्गें ब'न्ने दे होंदे हे ते ओह् जेह्ड़ा भाई उप्पर होंदा हा, ड्रैवर जेह्ड़ा होंदा, ते ओह् ना ओह् सेई गेदा होंदा हा ते ओह्दे अग्गें ना उ'नें थल्ले ना इक लैंप होंदा हा जगाए दा। दिक्खो, क्या टैक्नोलाजी उ'नें अपनाई दी ही ते उ'नें ओह् थल्ले पिच्छे बी ते अग्गें बी। अग्गें इस करियै जेह्ड़ी अग्गें आह्ले न उ'नेंगी लब्भी जाए लैंप, ते जेह्ड़े पिच्छे आह्ले न उ'नेंगी बी लैंप लब्भे, ते ओह् कामन सैंस समझी जंदे हे कि कोई गड्डी जा दी, ओह् लैंप आस्ता। पर ओह् 2 दिन, 4 दिन, 5 दिन लगदे हे पंजाब तो जम्मू जां आर एस पुरे तो जम्मू बी पुजदे न, ओह् बड़ी आस्ता आस्ता चलदा हा गड्डा। ते ओह् म्हेशा ओह्दी इक कारण हा, ओह् रातीं जेह्ड़ी ऐ ओह् सर्विस होंदी ही, रातीं ओह् गड्डियां चलदियां हियां, बडलै नेईं ही चलदियां रातीं, इस करियै कि रातीं 10-11 बजे दे बाद उ'नें सवेरे 4-5 बजे पुज्जी जाना आस्ता आस्ता। इस करियै उसलै बी ऐक्सीडैंट होंदे हे, ऐसी गल्ल निं ऐ। बड़े बड़े पठानकोट नैशनल हाईवे उप्पर एह्कड़े कारण पराली कन्नै बड़े हादसे होए दे न। हून जेह्ड़े नमें मोटरसैकल आए दे न दविंदर जी, इं'दे अग्गें लाइटां जेह्ड़ियां न ओह् एवरी टाइम जलदियां रौंह्दियां न, ओह्दे कन्नै काफी फर्क पेई गेआ, काफी हादसे जेह्ड़े घट्ट होई गे न। ते एह् पराली दी जेह्ड़ी अस गल्लबात करदे करदे दिक्खो, गल्ल आखदे न, गल्लां दी गल्ल निकलदी ऐ ते फिर ओह् गल्लां पूरियां दूर जंदी ऐ। कनैक्टिविटी ते सारें दी ऐ ही। ते इस करियै दिक्खो, जेह्ड़ा बी घरों निकलदा ऐ, चाहे ओह् पुत्तर ऐ अपनी माऊ दा, भ्राऊ ऐ अपनी भैनू दा, ते घर आह्ला अपनी लाड़ी दा, ते उ'नें एह् होंदी ऐ, बडलै जाना ते शामीं घर आना। ते एह् भगवान कुसै कन्नै बी नेहा हादसा निं होए कि एह् खामखा आखदे ना कि चलो कोई बंदा, कोई बड़ी ओहो जेही गल्ल होए, कोई मजबूरी। एह् ते दिक्खो, गड्डी चलांदे चलांदे अग्गें पराली कन्नै जी ऐक्सीडैंट होई गेआ। पराली दी गल्ल सुनचै ते पराली कन्नै ना बंदे गी लगदी ऐ ते ना कुछ होंदा। पर हून जि'यां अस गल्ल करा दे आं, सुना सनाई पराली ऐ। बजह ते बनदी ऐ। हां, बिल्कुल, बिल्कुल। पर हून जेह्ड़ी इक बड़ी शैल खबर ऐ, सुना सनाई ऐ साढ़े, जि'यां असें सुनी ऐ हाल्ले तक, कि पराली दी रोकथाम ताईं बड़ा किश चला दा। जि'यां पराली दिक्खो, पंजाब बिच, हरियाणा च, पराली दा इक बड़ा बड्डा इशू होई जंदा ऐ। जि'यां दिल्ली च जी ओह् जेह्ड़ी प्रदूशन ऐ, ओह् सभनें थमां बड्डा जेह्ड़ा ओह् पराली दी बजह कन्नै। साढ़ियां गौरमैंट, साढ़े साइंटिस्टें जेह्ड़े नमियां खोज करा करदे न कि पराली गी जेह्ड़ा सार्वजनिक तौर उप्पर कुसै होर नेह् कम्मै च बी लाया जाए, जेह्ड़ा साढ़े जिंदगी च अहम हिस्सा होए, कि पराली गी अस डाइवर्ट करियै ते पराली दा उत्थै गै, जित्थै पराली निकलदी ऐ, उत्थै गै उसी मशीन लाइयै कोई बक्खरे कम्म। सुनने च एह् बी आया कि इस पराली कन्नै जेकर कोई गड्डी चलाने दे बी कम्म आई सकदा, कोई नेहा, गलांदे न कि नेही चीज बनी सकदी ऐ। ते ओह्दे कन्नै बी एह् चीज ऐ, ते होआ दी ऐ त्यारी। ते जेल्लै होई जाग ते इक ते प्रदूशन च बी फर्क पौई जाग ते दूआ ऐक्सीडेंट दा बी कम्म चली जाग घट्ट। बिल्कुल, तुसें जि'यां गल्ल हून दस्सी ऐ, इक गल्ल होर ऐ कि यूपी च अगर गल्ल करचै, यूपी दा इक जि'ला ऐ, उत्थै केह् कीता कि उत्थै दे जेह्ड़े जि'ला अधिकारी न, इत्थै डीसी आखेआ जंदा, ओह् जि'ला अधिकारी, तुस हिंदी च आखदे, हिंदी च। जि'ला अधिकारी जेह्ड़े, उ'नें आखेआ कि लोकें गी आखेआ, तुस अपनी पराली जेह्ड़ी गौशाला न जेह्ड़ियां बनी दियां, उत्थै लेई जाओ, गौशाला च पराली देओ ते उत्थां दा जेह्ड़ा हैल, देसी हैल जिसगी आखेआ जंदा, दिक्खो, गोबर बगैरा, ओह् जेह्ड़ा देसी हैल तुस अपने लेई जाओ, जिन्ना ओह् पराली आह्नगे, ट्रालियां भरियै ओह् लेई जाओ। ते करसान जेह्ड़े उत्थें पराली लेइयै पुज्जा बी करदे। इक ते जेह्ड़ा पलूशन, प्रदूशन जेह्ड़ा, अगर पराली फूकदे तां प्रदूशन होना, ओह् जेह्ड़ा उस समस्या दा उ'नें हल कड्ढेआ बी ऐ। ते ओह् खाद, देसी खाद बी लेआ करदे ते पराली बी जेह्ड़ी गवें आस्तै होआ करदी ऐ। फूकने कन्नै, अग्ग लाने कन्नै इक ते उं'दा अपना बी नुकसान होई जाना, ते हून ओह्दे कन्नै दिक्खो, इक ओह् आखदे ना, इक पत्त दो काज। दविंदर जी, एह् ते फायदा होई गेआ। बिल्कुल। इक ते तुं'दी जेह्ड़ी बेकार चीज ऐ, जेह्ड़ी तुसें अग्ग लाइयै ते फूकी ओड़नी ही, ओह् तुं'दी कम्म दी आई गेई, जाइयै तुसें उत्थै जाइयै हैल लेई जाना, ते ओह्दे कन्नै साढ़ा देश बी साफ सुथरा होई जाग ते बमारी थमां बी काफी हद्द तक गौ सेवा। गौ सेवा ते ओह् ते है गै ऐ, गौ सेवा दी बी होई जाग, ते कन्नै सब तों बड़े सेह्त जेह्ड़ी साढ़ी ओह् तंदरुस्त होई जाग। बिल्कुल। ते अज्जै दा जेह्ड़ा विशे हा पराली, कि दिक्खेआ जंदा पराली लोक लेआ दे होंदे गड्डियें उप्पर टैमें बेटैमें, ते ओह् हादसे दा जेह्ड़ा केई लोक उं'दी बजह कन्नै शकार बी होई जंदे न। ऐसा निं ऐ कि हर बारी गै ऐसा होंदा, लेकिन केई बारी ऐसा होंदा ऐ। ते एह्दे उप्पर थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा सोच विचार जेह्ड़ी प्रशासन गी बी मिगी लगदा करनी चाहिदी, कोई टाइम टेबल जिं'दा बी जेह्ड़ा बनाना चाहिदा, तां जे अगर कोई बडलै संझल जंदा, जि'यां कोई दफ्तरी कम्म होंदे केई बारी, केइयें गी तौल होंदा, ओह् समां जेह्ड़ा दिक्खना चाहिदा। ते हून मिगी ते मेरे सैह्योगी शमी दमीर होरें गी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।